जय सेवालाल, तम देख रे छो सेवन टीवी गोर बंजारा, म तमार जाधव सीनू नायक। आजेर ताजा खबर। हरेक मार भाई भिया उंदेन, बाई भेने उंदेन, नानक्या मोटे, नायक कारभारी, डाया साणे, हरेक टांडेर, हरेक मलकेर, हरेक एरियार, हरेक देशेर मार गोर समाजेन, कोर समाजेन प्रति एक मनक्याना उगादी शुभाकांक्षलु, हॅपी उगादी, उगादीर शुभेच्छा। आज उगादी पंडग छ, तेलुगु वाळेरो नवो वरस। तो अब उगादीर दाड़ हरेक मनक्या आचो पूजा पुरस्कार करताणी, हंगोळी पाणी कर लेताणी ना, पेना तो ऊ खड़ घालेन हेट बेसे ते पण ना, अब तो ऊ छेनी हंगोळी करे सारू। अब से नॉर्मल गा हनुज हंगोळी कर ले लागे, म इदे अब प्रेजेंट हनुज हंगोळी, नॉर्मल गा हंगोळी कर लेताणी ना, इदे मॉर्निंग न्यूज देरो छु। तो इधानो अब ये असे कल्चर से भूलते जा रे छ, पण ना आपण गोर समाज वाळे, आपण गोरमाटीर जरा फेस्टिवल छ, फेस्टिवल घणे आचो ग्रैंड गा कर रे छ, कर रे जे मार भाई भिया उंदेन सेन धन्यवाद। तो आज उगादीर दाड़ पंचांगम देखचा, कतो जत गुड़ी, मोटी मोटी गुड़ी, हनुमानेर गुड़ी रेद, शिवालयम रेद, हाँ, साई बाबा रेद, अजी कुणसी भी गुड़ी रेद, तिरुमल तिरुपति देवस्थानम ओड़ी तो घणे कतो घणे पब्लिक अब जाच केर वात। तो ये पांडगा पुटा से गुड़लो गोपुराल तो से जाते आते रच, पण ना अब पंचांगम, आज पंचांगम पूछस, बामणेन हात दिकाताणी ना, पंतुल मार जातकम कांई छ, कांई न, मार नाम इदे ई छ, हनु कन केताणी ना हात दिकाळेरो, न तो तमार नामेर बरोबर, तमार नाम के दिने करन कतो, वो नामेर प्रकारंग वो राशि रच, तो वो राशि देखताणी ना, तो ना आचो वच, भला वच, नो वच, ना वच, तोन इदे ई गंडम छ, हनु हनु करन केताणी ना, से आज पंचांगम कच केर वात बामण। आज गुड़ीन जाताणी ना घणे मनक्या तो पंचांगम उंदेर उंदेर जातकाल देखलच। हाँ, येर साथो साथ ताजा ताजा खबर देखतो। आज आपणा मलकापुर तांडा, निजामाबाद जिल्लार माई मलकापुर तांडो छ। तो ये तांडेर माई आज गुड़ी भंदाय जान 26 वरस दाड़ो हेगो। हर वर्ष रामराव बापू आतो तो, पण आपका रामराव बापू छेनी। तो ये गुड़ीर वर्षेर पूजा छ। तो आज घणो मोटो जात्रा भराय वाळो छ। ये साथो साथ येता दुंडीगल भवानीगढ़ तांडेर माई अत भी श्री जगदंबा याडी सेवालाल महाराजेर मंदिर भांदमेलो शंकर बाबालाल महाराज, येत भी आज जात्रा छ, अत भी पूजा छ। वजी घणे जगह गुड़ीर पूजा छ, तमार अवेलेबल एम कति गुड़ी रतो वो गुड़ी कन जाणो, जाताणी ना धोकर आणो कन केताणी ना मार मनवी छ। तमार तांडे तांडेम तो जगदंबा याडी सेवालाल महाराजेर मंदिर तो छ। तो ये याडीर मंदिर ना जाताणी ना तम दर्शन कर लेना आणो। नवो साल छ नी, कसन करो तो, ये 1 तारीख नवो साल रच पण ना वो इंग्लिश वाळेरो कैलेंडर प्रकारंगा नवो साल वो, पण ना हिंदू सांप्रदाय प्रकारंगा इदे आजच नवो साल। तो तमने सेना उगादीर शुभेच्छा, हॅपी उगादी, उगादी शुभाकांक्षलु, हर नजे कोणा। ये साथो साथ अजी ताजा ताजा खबर देखतो। कल आपण तेलंगाणार एमएलसी कविता, कविता म्हणजे कोण ईडी विचारणा, तो ईडी विचारणा किदे कालेना, ईडी विचारणा किदे 10 घंटा वोन असे क्वेश्चन पूछे, पूछे जेन कांई कांई समाधान दिनीच को मालूम छेनी पण ना काल ओर विचारणा कंप्लीट हेगी, अन हेगी जना वोतेती होटो डिग्री केर वात आज हैदराबादेन आयवाळ छ। अन कवितार हातेर माई काल दिटो म फोने, हनु फोने दिकालतीस दोई दोई हातेर माई। तो 10 फोने, वो फोना की करन केताणी केते, अब वो रियल फोने के, कतो येती नांगेरी, कांई कचो जुनी फोने के, दूसरी फोने के जो कोण ना, मालूम छेनी पण मोत्तानिकी मात्रम वो फोने तो कालेना दिकाळ दिनीच। तो येर विचारणा मात्रम कंप्लीट हेगी। असल काल ईडी विचारणा कररे जना जो कोण ना, बीआरएस कार्यकर्तल पार्टी वाळे सेवेना, ऑफिसर म्हणा नावडरे कोनी मनक्या, अतरा मनक्या हेते। तो इद हनु चालू। अन म्हणजे कांई करन कतो तीन्मार मल्लन्ना। तीन्मार मल्लन्ना ना काल कोनी ओर आंगेर दाड़ जो कोण ना, ओर ऑफिसे पर धाड़ी किदे ते। ऑफिसे माथे जो कोण फर्नीचर से, वो से सामान से टोना कन डगरगे। तो टोनागे जे रे, वो मनक्यान जो कोण ना ऑलरेडी ये पकड़ताणी रे, ई तोड़ो करन केताणी ना पुलिस वाळे, कांई कचो ना, देना पुलिस वाळे कन ई करना देना के उंदर हाते ना। जको पुलिस वाळे ऊपर केस कीदे को कोनी को मालम छेनी, पण ना, ते पकड़न देना के तो भी पण ना, फलाणा तीनमार मल्लानार ऑफिस पर धाड़ी कीदो जो मनक्या अजी हताय कोनती, हनु कन कजु पुलिस वाळे देमेले पेपरेर माई। तो काल म पेपर भी दिटो तो केर वाता, हनु, अन काई छ, अब काई न काई नको, अब तीनमार मल्लाना मात्रम काल जरा अरेस्ट तो करना के छ, रघु करन केतानी, तोलिवेलगो रघु। अभी तोलिवेलगो माईती बाहर निकल्या जेर पछ वरु एक नवीन चॅनल काढो, मना तोलिवेलगो करन केतानी। तो काल वर गुरिंची भी काल तीनमार मल्लाना केरो तो केर वाता। मोत्तानिकी इद हनु तो चालरी छ ईडी, तो येर सातो सात ईडी अन ये तीनमार मल्लानार तो लेटेस्ट छ। जेर पछ मुझे काई करन तो अफगानिस्तान, पाकिस्तान साम अजी दिल्ली साम जकोड़ना कालेन भूकंप, जमी हाली छ। तो ये जमी हाली जेती थोड़ीसी मनक्या मरगे भी होणो, थोड़ीसी बिल्डिंग पड़गी भी होणो। पण दिल्लीर माई अतरा भारी काई उनी जमी हाली जकोनी ना भूकंपम जरा नॉर्मल गा हाली छ कच। हाँ, दिल्ली काई ओड़ी पंजाब, हरियाणा, वो एरिया माई केला। तो आपण इंडिया पाकिस्तान बॉर्डर पर ओड़ी पाकिस्तान समा आपणे दसे। हाँ, येर साथ साथ मुझे काई छ, काल परमा रेवंत रेड्डी हाथ से हाथ जोड़ो यात्रा करन केतानी ना, ये यात्रा चालरी ती सक्सेसफुल गा, जको बांसोड़ा माई भारी इतना मीटिंग घाले, तो मीटिंग में घणे मनक्या रोडे पर मस्त मनक्या पब्लिक जो जमा वेगे, तो जमा वेगे जेर माई रेवंत रेड्डी भी जरा आचो भाषण कीदो, जेर पछ ई बांसोड़ा रच यात्रा लास्ट की, जेर पछ 4-5 दाड़ वो यात्रा ब्रेक करनाके छ। ब्रेक करनाके जेर पछ आता जता इते ब्रेक कता ब्रेक कीदे को वोते ती कंटिन्यू चालू आसे 4-5 दाड़, 5 दाड़ ये हाथ से हाथ जोड़ो यात्रा ना जरा विराम केर वाता। हाँ, येर साथ साथ मजी काई छ करंग तो अब ताजा ताजा खबर देखो तो हैदराबादेर माई घणे को तो घणे कुतरा कुतरा वेगे छ। हैदराबाद को तो हैदराबाद कोनी, गल्ली माई भी तो कुंकुड़ा पर धाड़ी करेरो, मोटे मनक्या पर धाड़ी करेरो, कुतरा कुतरा काटेरो। अंबरपेटेर माई एक कुणान मारो जो मालम। अजी कतो जत घणे को तो घणे जागा कुतरा कुतरा चुचाबरुन मार नाकरे छ, काटरे जे सारू। कुतरा कुतरा ती जरा समाळन रेणु केर वाता। काल हैदराबाद अंबरपेटे माई छ, 4 वर्षेर कुंडान अजी फरन कुतरी कुतरा ई किदे छ, तो इदे हनु। एर साथो साथ काल कामारेड्डी जिल्ला, दारू पीले ताणी वन कळीको न कळीको पणीन, काई को पणीन, लिंगमपुर, ये एरियार माई जो कोण ना, नरेंद्र करन केताणी 19 वर्षेर कुंडा, जको मरगो केर वात। एर साथो साथ माकलूर मंडल कच रामचंद्रपल्ली, येत जो कोण ना पाणीर तोटी रच केर वात। हाँ, पाणीर तोटी मा पड़ताणी ना, एक कुंडा येत भी मरगो केर वात। एर साथो साथ हैदराबाद एरियार माई काले ना अग्नि प्रमादम जरगीच। काई कराय अग्नि प्रमादम ये वर्ष हेऊ करच हैदराबाद मा मोटी मोटी कंपनी इंडस्ट्रियल छनी। कोटा श्रीनिवासेर ऊपर जरा वो मरगो करन केताणी ना एक न्यूज आई ती, वो मरगो नी जिंदा छ बाबड़ा सेन जिंदा कसेन मार नाको छो, वो फेक न्यूज छ। काल कामारेड्डी गंज कोण ना एक चिट्टी घालताणी चलायवाळा मनक्या, फाइनान्स चिट्टी घालन चलायवाळा मनक्या, 3 करोड़ रुपया ती जो कोण ना, 3 करोड़ रुपया लेले ताणी ना फरार हेगो केर वात। एर साथो साथ, हाँ, बॉलीवुड बादशाह शाहरुख खान काढो जको सिनेमा, शाहरुख खान, जॉन अब्राहम, दीपिका पादुकोणे, एसे काढमेले जको सिनेमा पठान, तो ये पठान सिनेमा जो कोण ना 1000 करोड़ ती ज्यादा वसूल किदो, किदो जो कोण किदो, आज जो कोण ना, वोने OTT म घालते रहे छे आता। तम पठान सिनेमा देखे कोनी जो कोण मनक्या, आज तम एर माई जो कोण ना, तम देखले सारू, OTT मा देखले सारू केर वाता। एर साथो साथ, मुझे काई छ करन तो, नारा लोकेश, लोकेश जो कोण ना, वो भी पदयात्रा काढरो तो जो कोण ना, ओर भी अब उगादी छ करन केताणी 4-5 दाड़ रेस्ट कच, ओर उगादी, तो ओर बेटार बर्थडे कच, तो ओर बेटार बर्थडे दाड़ भी कोनी गो कच हैदराबाद, जको बेटा म आयगो छु तार कन करन केताणी ना, सॉरी मन काई मत केला, हनु हनु करन केताणी ओती वाते किदो। इद हनु हनु चालू करच। रशिया, उक्रेन लड़ाई चालू जो इश्यू तमने मालूम छ। उक्रेन वाला जो कोण ना, रशिया भारी भारी काई छ, बॉम्बे ये वो से लेले ताणी ना, धाड़ी करा करन ले जारे कच, वोन जो कोण ना, उक्रेन वाला ध्वंसम करनाके। नहीं तो ये हनो, ये न किदे करन कतो, उक्रेन पर कुणसी जागा पर बॉम्बे घाले आले ते हो। हनो हनो चालू छ केर वाता। हाँ, येर साथोसाथ म्हणजे काई करन कतो, एक गावडी मरगी कच बिचकुंदा मानापुर ग्रामेम करंट शॉक लागन, जको करंट शॉक लागन मरगी करके तांडा 40,000 रुपयार एक चेक को जको दिने छ वो गावडी वाळेन। ये साथोसाथ काला पेदा कोडाप घोल कच, येत भी कालेन एक बाणोत लक्ष्मी करन केताणी 35 वर्ष एक बाई। अब काई न काई घरेम कसे लड़बान काई न कसे लड़ाईन काई न को जको ना, अब फैमिली परंगा आनु ये हेगी करन केताणी ना, काई केलदी को जको किड़किड़ दवा पिले ताणी ना, कालेन मरगीच केर वात। महात्मा गांधी, तो ये गांधीर पोती केर वात, उषा गोकानी करन केताणी ना, एक बाई गांधीजीर पोती जको ना, ये उषा जको ना मरगीच बापड़ी। हाँ, 89 वर्ष भेतो ना, 5 वर्षेती बेडेन परिमितम वेती, तो कोई दे, हानु झारखंडेर माई कच, आपण संडे संडे को हॉलिडे लाचा को, कंपनी मा काई कती ड्यूटी करत होता। जो गावडी उंदेन भी, गावडी ढोरेन भी, उंदेन संडे दाड़ा हॉलिडे कच, दूध भी काढे छे कच। हानु। काल महाराष्ट्र, महाराष्ट्र माई एक कुंडान कच जरा काई करन कतो एक्सीडेंट हेगी, एक्सीडेंट हेगी जको ना डावल टांग टूटगी कच, टूटगी जको टूटगी। अब पर सर्जरी अवश्य करनु, टांगेन पूछो जो जोड़नु। हानु करन केताणी दवाखानेम घाल मेले। जको लास्ट एग्जाम र कच, म एग्जाम न लको तो फेल जाऊँ छु। हानु करन केताणी ना, मरी एम्बुलेंसेर माई जाताणी ना, एम्बुलेंसेम जाना एग्जाम सेंटर केन को कतको जाताणी ना, एग्जाम लको केर कत, एम्बुलेंसेमा एग्जाम लको। येर साथोसाथ, म्हणजे काई करन कतो, कर्नाटकेर माई पुत्तूर जिल्ला, येता केयूर ग्रामम कच, येत जको ममता अन सतीश एक wife and husband, जको ना इरे एक बेटी रे कच, बेटी रे जको ना, अब काई घरे कन काई काई सदर रिको जको ना, वो कोरिन जको ना साप काट खादो, साप काट खादो जको काट खादो, ओर बेटी जको धाड़ी धाड़ी आताणी ना साप कत काटो जको त जोरेती चापताणी ना सापेर विषमेन भार विष, काई कचो ना जेर, सापेर काई कचो विषम, काई कचो तेलुगु मा है वो। आपणे वस कच को, तो काई को, बतानी कि जो साप काटो तो वो काटो जे जागा पर जको चापताणी ना, ओर विषम भार काढा का थूक देनी के। आज जको ना प्रपंच जल दिनोत्सव, पाणीरो दाड़ो छे केरो, पाणी छे तो आपण छेनी। पाणी न पीतो जो आपण तो रानी। आज देखो, बिसलरी वाटर रे दही हू, आज पाणीर बाटले लेलेन, मोल लेलेन पिरेचा, थंडो पाणी, तातो पाणी, इवु से, आपण तो सेन मालम छ, तातो पाणी कना पीते ते कोरोना टाइम पर, थंडो पाणी कना पीमाचा, आप जको ना उंदाळेर माई। तो ये पण ना पाणी घणो को तो घणो ई छ, जे सारू पाणीन वेस्ट मत करो, हांगोळी पाणी करन, हांगोळी तो आपणेन तो पाणी चाय, पण मरी वृथा मत करो पाणीन। एक जागा पाणी छेनी तो कतराई को दूर, एक एक गटला पर्यंत पाळे पाळे ताणी ना जाच पाणी, हाँ? बेडो मेडो पाळलेन, गटला परती चढतुळा टांग लपसन पड़े करन कतो, घड़िया कत रजको, घड़िया कत पड़ जाजो कोण भी मालम छेनी, हाँ, ये कत पड़, कड़मो टोळो जो कोण मालम छेनी, अतरा वेला वेला ती पाणी पीवच वडी घटवाड़ीर माई, अन महाराष्ट्र माई येतो तो घणो वेला छ पाणीरो। तो वे ये पाणीन मात्रम वेस्ट मत करो, तमने सिंपल का खेल। येर साथोसाथ जे काई करन कतो, अब गुबार चलाए वाळे, वो माई लेडीज ज्यादा चला कतो, अब पायलट। तो अब तोरलो घणी कतो घणी पायलटेर पोस्ट पड़ेवाळी छ कच, जरा कोई पड़मेले जको मनक्या, जरा देख लो। येर साथोसाथ, वजी काई छ, अब काई छ। ए छ आजेरी न्यूज, दाड़ीमान न्यूज देखतान सपोर्ट करे सारू हरेक मनक्यान धन्यवाद केतो यो, म तमार जादव नायक। जय सेवालाल।